हम भरत सर्व व्यास अपना दर्शक लोग के हाथ जोड़ के प्रणाम करतनी। विनय बिहारी जी जो कलकत्ता के बानी चैनल के पूरा परिवार के हम प्रणाम करतनी। विनय बिहारी सिंह जी राउर सवाल बा कि आज अश्लीलता के बाढ़ आ गई बा भोजपुरी में। तो अश्लीलता जो बा पहले भी रहे। हमारा गावत हो गई 49 बरिस। तो पहले हम रामायण भागवत पुराण शास्त्रोक्त चीज गावतनी, रामायण गावतनी कलकत्ता शुरुआत हो गई। तो अश्लीलता वो घर भी रहे लेकिन नाम मात्र के रहे। कुछ लोग अश्लीलता बढ़ावे की कोशिश करी वो घड़ी भी। तो जनता श्रोता जौन बाड़े वो लोग के नकार दिले, मार्केट से आउट हो गए लोग। आज भी जिंदा बालो, बाकी जिंदा लाश बन के बालो आपन उपहास सुनने खातिर। आज तो भोजपुरी में इतना अश्लीलता के बाढ़ आ गई बा, इतना चरम सीमा लोग पार कर गई बा अश्लीलता के कि लागत है जी भोजपुरी कहाँ जाई, कौना गर्त में ले जाई लो। नाम हम ना रखब, हम तो बहुत सुनी ले लोगन के गावल। बाकी हम नाम ना रखी या कुछ ना कही कि लोग यह कही कि फलाना गायक के देख जरूरत है भरत शर्मा ऐसे कमेंट करते रहे। हम कमेंट ना करी न कबो करी ले न करब। बाकी जौन भोजपुरी हमनी के 25 करोड़ लोग बोले वाला, समझे वाला, सुने वाला पूरा हिंदुस्तान ही नहीं बल्कि कितना 15 गो देश जकरा के भोजपुरी पसंद करेला, सुनेला, गावेला, बोलेला। वो भोजपुरी इतना हमर समृद्ध भोजपुरी के आज लोग ग्रत में मिला दिले बा। संगीत के मतलब का है? संगीत खाली मनोरंजन के साधन ना है। जिगा देनी, हंस देनी, ताली बजा देनी। संगीत से आज अमेरिका में मानसिक रोग के इलाज हो रहा बा, गठिया के इलाज हो रहा बा। संगीत होके तब संगीत को तो लोग इतना खिलवाड़ बना दिल बा कि आज जाति पर गाना हो रहा बा। जादव जी पर गाना हो रहा बा, बाबू साहब पर गाना हो रहा बा, पांडे जी पर गाना हो रहा बा। यहाँ तक खाली नहीं खे, अब तो बहन पर, बेटी पर, माई पर, एकरा पर भी लोग गीत गावे शुरू कर दिले बा। अतने ना हमरा कहे में लाज लगता और शर्म लगता कि आज लोग प्राइवेट पार्ट के भी नाम रख करके लोग आ रहा बा। अब एक से शर्मिंदगी शर्म आ लाज का कहल जाए। लोग आके लोग कहता जे भगवान रूपी श्रोता, भगवान रूपी श्रोता हमार। अरे भगवान रूपी श्रोता कैसे नहीं गाना सुना जला? आई लव यू, आई लव यू जिकरा के लोग आज स्टार कहता। स्टार लोग केहू मेगा स्टार अपने ले ले बा, केहू गोल्डन स्टार, केहू 5 स्टार, केहू रॉक स्टार, हाई स्टार, 10 स्टार, 11 स्टार, 12 स्टार का जने कितना स्टार लोग बना के आ लोग अपना कहता, अपना के सुनता, ओकरा के गौरवान्वित महसूस करता लोग हम स्टार हैं। अरे स्टार कहा है कि बा
तो लोगन के दिल में समा, लोगन के प्यार बढ़ाव, व्यू मत बढ़ाव। जो हमार मिलियन में व्यू गोइल, हमार हतना व्यू गोइल, हे गाना पर हतना व्यू गोइल। अरे व्यू का बढ़ौले बड़ा, बढ़ावे को हो तो प्रेम बढ़ाव, जस बढ़ाव, लोगन के दिल में अपन प्यार बढ़ाव, लोगन के जनता के अपन सहानुभूति बढ़ाव, जो तहारा प्रति लोगन के सहानुभूति रहे। ई मत कहे लगो ये भारता, ए भारता, अरे भारता तो ऐसा गाना गौले बा, अरे भारता साला ऐसे गाना गौले बा, ऐसे गा दियो। अरे लोग ऐसा करे जे तार नाम के आगे जी लगावे, लोग श्रद्धा से लोग नाम ले, गाना वैसा गावे के चाहिए। हमें को गाना गौले रही तीसरी में अश्लीलता के विरोध आज 20 वर्ष पहले। गीत भोजपुरी से अश्लील हटावल जाइत, गीत भोजपुरी से अश्लील हटावल जाइत, तकत नानी मन होइत, तकत नानी मन होइत, तकत नानी मन होइत, तकत नानी मन होइत। दूषित समाज के भैला से बचावल जाइत, दूषित समाज के भैला से बचावल जाइत, तकत नानी मन होइत, तकत नानी मन होइत, तकत नानी मन होइत, तकत नानी मन होइत। हमरा सबका से आग्रह बा श्रोता बंधु लोग से, जे अश्लील गीत गा रहल बा ओकर विरोध होखे के चाही, ओकर बहिष्कार होखे के चाही। आ जी अच्छा गावता, जे निमन गावता, ओकरा के मनोबल बढ़ाई। यह हमार सबसे आग्रह बा। यही के साथ में हम अपना श्रोता लोग के फिर प्रणाम करते हैं।